अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कैसे हैं आप सब? उम्मीद करती हूँ कि आप सब खैरियत से होंगे। आज मैं आपसे एक ऐसी बात शेयर करूँगी जिसे सुनकर आपके ईमान ताज़ा हो जाएंगे। अल्लाह ताला की निशानियों में से एक ऐसी निशानी जिसे सुनकर कोई इंसानी अक्ल मान ही नहीं सकती। किसी को इस बात पर यकीन नहीं आएगा। अगर पूरी दुनिया के बड़े बड़े इदारे इस बात पर रिपोर्ट ना कर रहे होते तो यकीन माने मुझे खुद इस बात का यकीन नहीं हो रहा था। जहां एक तरफ स्वीडन में कुरान पाक की बेहुरमती की वजह से तमाम मुसलमानों के दिल रंजीदा और दुखी हैं, वहीं अल्लाह ताला की तरफ से कुरान पाक का एक ऐसा मौजज़ा सामने आया है जिस पर यकीन करना बहुत मुश्किल है। एक ऐसा हाफ़िज़े कुरान बच्चा जिसका ताल्लुक़ अफ्रीका के अरब मुल्क अलजायर से है। ये बच्चा पैदाइशी तौर पर हाफ़िज़े कुरान है। ये बच्चा एक ज़िंदा मौजज़ा है। इस हाफ़िज़े कुरान बच्चे की पूरी दुनिया में धूम मच गई है। इस दूध पीते बच्चे को कुदरत की एक अजीम निशानी और एक ज़िंदा मौजज़ा करार दिया जा रहा है। ये दुनिया का सबसे कम उम्र हाफ़िज़े कुरान होने का एज़ाज़ भी हासिल कर चुका है। यहया नामी ये 2 साल का बच्चा कुरान पाक का पक्का हाफिज़ है। ये बच्चा अभी कोई और बात नहीं करता, लेकिन कुरान करीम को रवानी से पढ़ता है। पूरी दुनिया में इस बच्चे की स्टोरी चल रही है। यहया के वालिदैन का ताल्लुक़ अलजायर के अल-बलीदा नामी इलाके से है। अलजायर के सबसे बड़े टीवी चैनल अल-शरूक ने खुद इसको रिपोर्ट किया और दीगर अरब और रिपोर्टर ने भी इसका इंटरव्यू किया। इस बच्चे के मुतालिक इसकी वालदा का कहना है कि ये बच्चा अल्लाह ताला की निशानियों में से एक निशानी है। ये अभी सिर्फ 2 साल का बच्चा है और इस बच्चे की वालदा का कहना है कि ये बच्चा सूरह अल बकरा से लेकर सूरह अल नास तक तमाम सूरतों के नाम बता सकता है। कोई भी आयत पढ़ो तो ये बच्चा उससे आगे पढ़ने लगता है। और इस बच्चे का तीसरा मौजज़ा ये है कि ये ना सिर्फ दुनिया के उलमा इकराम की आवाज़ शिनाख्त कर लेता है, बल्कि ये उनके नाम भी जानता है। यहया की वालिदैन इंतहाई नेक और दीनदार हैं। यहया की वालिदा का कहना है कि जब ये बच्चा मेरे बतन में था तो मैंने एक ख्वाब देखा। मैं ख्वाब में देखती हूँ कि एक ऊंची और खूबसूरत जगह है, वहाँ नेक लोगों की एक जमात बैठी हुई है। मैं ख्वाब में इन्हें सहाबा इकराम समझ रही हूँ। मैं कुरान पाक की तलावत कर रही हूँ। इस दौरान एक शख्स ने मुझे आकर कहा कि सैयदना साद बिन अबी वक़ास रज़ी अल्लाह ताला अन्हो तुझे बुला रहे हैं। मैं उनकी तरफ चल पड़ी। चलते चलते जब मैं सैयदना साद बिन अबी वक़ास रज़ी अल्लाह ताला अन्हो के पास पहुँची तो वहाँ मुझे एक नहायत सफ़ेद दीवार नज़र आई जिसके अंदर एक नहायत खूबसूरत और चमकदार मोती था। तो उन्होंने मुझे कहा कि ये मोती ले लो। तो मैंने वो मोती ले लिया। फिर मेरी आँख खुल गई। फिर मैंने सोचा कि इस ख्वाब की ताबीर किसी आलिम दीन के पास जाकर पूछूंगी। इसी तरह कुछ दिन गुजर गए और मुझे वक्त ना मिला और मैं किसी आलिम दीन के पास ना जा सकी। एक रात मैंने एक और ख्वाब देखा। मैंने ख्वाब में देखा कि जैसे मैं काबा शरीफ के सामने मताफ के अंदर मौजूद हूँ और वहाँ पर मौजूद लोग बड़े एहतराम के साथ मेरे लिए जगह बना रहे हैं और मुझे काबा शरीफ के अंदर ले जाया जा रहा है। इस दूसरे ख्वाब ने मुझे बड़ा हैरान किया। मैं अंदर ही अंदर खुश भी हो रही थी और हैरान भी कि मेरे साथ आखिर ये क्या हो रहा है। ऐसी कौन सी खुशखबरी मुझे मिलने वाली है जो इस तरह के ख्वाब मुझे आ रहे हैं। यहया की माँ कहने लगी, जब इस बच्चे की वलादत के दिन करीब आए तो मैंने फिर एक ख्वाब देखा कि जैसे सूरह मरियम की 10वीं आयत मुझे सुनाई गई हो और साथ में इसका तर्जमा भी सुनाया गया कि ए ज़करिया, हमने आपको एक बेटे की खुशखबरी सुना दी जिसका नाम यहया होगा। यहया की वालिदा ने बताया कि ये आयत मुझे पहले तो याद नहीं थी, लेकिन जब मैंने ख्वाब में ये आयत सुनी
اس کے بعد یہ مجھے یاد ہو گئی اور دوبارہ میں اس آیت کو کبھی نہیں بھولی۔ پھر میں اس آیت کو بچے کی ولادت تک پڑھتی رہی اور جب اس کی ولادت ہوئی تو میں نے خواب کے مطابق اس کا نام یحییٰ رکھ دیا۔ جب یہ پیدا ہوا تو اس وقت اس کے دائیں ہاتھ پر ایک اضافی انگلی تھی۔ جب میں نے اسے ڈاکٹروں کو دکھایا تو انہوں نے تمام ٹیسٹ کر کے مجھے بتایا کہ اگر ہم اس کو کاٹ بھی دیں تو یہ دوبارہ آ جائے گی۔ پھر ہم اسے واپس لے آئے۔ اب اس کا دایاں ہاتھ ایسے لگتا ہے جیسے اللہ تعالیٰ کا اس میں مبارک لکھا ہو۔ یحییٰ کی خالہ کا کہنا ہے کہ جب یہ بچہ 40 دن کا تھا تو اپنی ماں کے ساتھ سویا ہوا تھا اور اس نے اپنی شہادت کی انگلی کو ایسے اٹھایا جیسے ہم نماز کے لیے اٹھاتے ہیں۔ یحییٰ کے گھر والے اس وقت حیرت زدہ ہوئے جب یہ 1 سال کا ہوا اور اپنے گھر کی دیوار پر لگے فریم کی جانب اشارہ کیا جس پر کلمہ طیبہ لکھا ہوا تھا۔ یہ اس کو خود بخود پڑھنے لگا۔ یہ بچہ نہ صرف قرآن خود پڑھتا ہے بلکہ جب قرآن میں آیت سجدہ آتی ہے اس وقت یہ بچہ سجدہ بھی کرتا ہے اور پورا قرآن پاک بسم اللہ کے ساتھ پڑھتا ہے سوائے سورہ التوبہ کے، کیونکہ اس کے شروع میں بسم اللہ نہیں پڑھی جاتی۔ اس بچے کو قرآن کریم کی مکی اور مدنی صورتوں کا بھی پتہ ہے۔ اس بچے کے سامنے کسی صورت کا نام لیا جائے تو وہ اس سے آگے خود ہی پڑھنے لگتا ہے۔ یحییٰ نے قرآن پاک کسی سے نہیں سیکھا، نہ اس کی سیکھنے کی عمر ہے۔ یحییٰ گھر میں خاموش رہتا ہے۔ جب کبھی اپنی ماں کے ساتھ باہر جاتا ہے تو مسلسل قرآن کریم کی آیت کی تلاوت شروع کر دیتا ہے جن میں عذاب الہی سے ڈرایا گیا ہو یا نعمتوں کی خوشخبری سنائی گئی ہو۔ یحییٰ کی یہ عجیب و غریب حرکات دیکھ کر اس کی ماں کو تشویش لاحق ہوئی کہ اس کا بچہ کہیں نفسیاتی بیماری کا شکار نہ ہو۔ وہ اس سے ایک سائیکیٹرسٹ کے پاس لے گئی۔ جب ڈاکٹر نے اس کا معائنہ کیا تو اس کی ماں کو تسلی دی کہ اسے کوئی بیماری لاحق نہیں ہے۔ یحییٰ کی ماں کو کچھ لوگوں نے یہ بھی کہا کہ اس کے بچے کو کسی جنات نے اپنی گرفت میں لے رکھا ہے اور وہی اس کی زبان سے قرآن کریم کی تلاوت کرتے ہیں۔ اس کی ماں اس کو بڑے عامل کے پاس بھی لے کر گئی۔ جب عامل نے یحییٰ پر دم کرنے کے لیے قرآنی آیات پڑھی تو یحییٰ بھی ان کے ساتھ قرآنی آیات پڑھنے لگا۔ یہ دیکھ کر عامل نے یحییٰ کی ماں سے کہا کہ اس بچے پر کسی جنات کا سایہ نہیں ہے، یہ بالکل ٹھیک ہے، بلکہ یہ بچہ اللہ تعالیٰ کی قدرت کی نشانیوں میں سے ایک نشانی ہے۔ یہ اللہ تعالیٰ کی طرف سے ایک بہت بڑا معجزہ ہے جو تجھے مبارک ہو۔ اس سے اللہ تعالیٰ دین کا کوئی کام لیں گے۔ اس کی ماں اس کو عالم دین بنانا چاہتی ہے تاکہ وہ دین کے کام کرے۔ سبحان اللہ، کس قدر عظیم معجزہ ہے۔ بے شک اللہ نیک اور پرہیزگار لوگوں کو اپنی قدرت کی نشانیاں اور معجزے دکھاتا ہے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں اپنے نیک اور پرہیزگار لوگوں میں شامل کر دے، آمین۔ اگر ویڈیو پسند آئی ہو تو لائک کریں، شیئر کریں اینڈ سبسکرائب کریں، اور اب مجھے اجازت دیں۔ اللہ حافظ۔